हे बासी भात के नोनो सानी के खियावे। अच्छा, नाचे वाला भाई बहन, मुझे बताओ, कैसन बेस लागत है? नी बेस लागत है? ठीक है, फिर से हमरे करा इसने ठेठ नागपुरिया वाला गीत कर साथ आईजी वाला कार्यक्रम के फिर से शुरुआत। और एक ऐसा कलाकार जगदीश बड़ाइक जी, जिनका फिर से हुआ थे भारी रेडियो कर पसंद और फरमाइश वाला गीत कर साथ। लेकिन देखो, आजकल तो जमाना बड़ा बदल जाए, बड़ा परिवर्तन हो जाए। तनी मुझे बताओ, आजकल सब कोई तो प्यार करे ना, मोहब्बत करे ना, लेकिन प्यार में धोखा के मन दे? लड़का मान की लड़की मान? लड़की मान। अच्छा, लड़का मन कहा था कि प्यार में धोखा लड़की मन देवे ना, नहीं। लेकिन अगर मैं पूछूं लड़की मन से कि प्यार में धोखा के मन देवे ना, मन कहे कि प्यार में धोखा लड़का मन देवे ना। सही बात है नहीं? लेकिन लड़की मन सहित लजात है। लेकिन देखो, प्यार ऐसा चीज लाजे, कभी धोखा लड़का मान, कभी धोखा लड़की मन, ऐसा नहीं हुआ। में कहो ना कि जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना और हो जाए तो कभी इनकार मत करना। कि जिंदगी में कभी किसी से प्यार मत करना और हो जाए तो इनकार मत करना। निभा सको तो चलना किसी की राहों पर, वरना किसी का जिंदगी बर्बाद मत करना मेरे दोस्तों। अब मैं यहीं से फिर से करूंगा शुरुआत। जगदीश बड़ाइक जी को लगाऊंगा आवाज। जगदीश बड़ाइक जी, आप आए मंच पर। अच्छा, ये मुझे बताओ, सब कोई दारू हाड़ी पिए ना? नहीं, से मन दारू हाड़ी पिए ना, उमन के प्यार मोहब्बत से कोई मतलब नहीं रहेला का है? नहीं, उमन के बात कहे ना कि सेलेम रे, ना फूल गुलाब लेके आबे, ना फूल पलास लेके आबे। कि ना फूल गुलाब लेके आबे, ना फूल पलास लेके आबे, बैठा लाहो आसरा में तोर एक बोतल फूली और दो ठो गिलास लेके आबे। लेकिन देखो, बेसी दारू जब पिए ना नहीं, तो दारू पियाल से अचके एक दिन मोर जाए पड़ेला। लेकिन जब वो लड़का मोर जाला, तब के चार गो आदमी बोई के लगे लागे न ओकर अंतिम संस्कार करल, तब कहेला कि रोक देवा मोर जनाजा के, अब मोर में जान आवत है। कि रोक देवा मोर जनाजा के, अब मोर में जान आवत है। नवा गांव में तनिक बयान ले लेबा का, लेकिन हड़िया कर दुकान आवत है। लेकिन देखो, थोड़ा बेसी दारू काल पियत रहे नहीं, उके मिल जाए रे प्यार में धोखा। तो प्यार में धोखा मिल रहे तो यह बात कहेला कि बांध देवा मोर कफन में दू चार गो बोतल के, कब्र में बैठ के पियाब। कि बांध देवा मोर कफन में दू चार गो बोतल के, कब्र में बैठ के पियाब। हिया तो मिल है छोड़ी मन से बेवफाई, ऊपरे तू मान के सेटिंग कराओ। धन्यवाद, शुक्रिया। हमरा हिया से करब शुरुआत। भाई जगदीश बड़ाइक जी के मोह लगात हो आवाज। एक बार प्यार से मीठी मीठी तालियां हो जाए। जब रौरे कर मीठा मीठा ताली बाजेला तो हमरे कलाकार मन के बड़ा बेस लागल। और कहे ना, वो महफिल महफिल में जब तक ताली नहीं बाजी, महफिल महफिल जैसा नहीं लागी। और कहे ना कि हमारे फिर से करब शुरुआत, लेकिन पहले भाई ज्यादा वक्त नहीं लेबू मोबाइल तो गीत और संगीत हम शुरुआत करब भाई जगदीश बड़ाइक जी के साथ। आइए जगदीश बड़ाइक जी। हो दया, देखो, एक गरीब परिवार से दोनों पति पत्नी में कहा कही हत है कि भाई, मैं जात हूं परदेश, बाल बच्चा कर साथ में शांति से रहबे, छुआ के ना गुंदवाबे, गरीबी मजबूरी भारी है। ए हाय रे, हाय रे दया, हाय रे दया, छुआ के ना गुंदवाबे। ए बासी भात के नोनो सानी के खियाबे, नोनो सानी के खियाए देबे, छुआ के ना, अरे दया, छुआ के ना गुंदवाबे। बासी भात के नोनो सानी के खियाबे, नोनो सानी के खियाए देबे, छुआ के ना, अरे दया, छुआ के ना गुंदवाबे। भात के नोनो सानी के खियाबे, नोनो सानी के खियाए देबे छुआ के ना, अरे दया छुआ के ना गुंदुआवे। बासी भात के नोनो सानी के खियाए देबे छुआ के ना गुंदुआवे। जाता परदेस जोड़ी, जाता परदेस जोड़ी, माए बेटी करा दिल तोड़ी छुआ के ना, अरे दया छुआ के ना गुंदुआवे। ए बासी भात के, ए बासी भात के नोनो सानी के खियाबे, नोनो सानी के खियाए देबे छुआ के ना, अरे दया छुआ के ना गुंदुआवे। ए बासी भात के नोनो सानी के खियाए देबे, नोनो सानी के खियाबे छुआ के ना, अरे दया छुआ के ना गुंदुआवे। भेजी दे रुपया, भेजी दे रुपया, भेजी दे काचिया छुआ के ना, अरे दया छुआ के ना गुंदुआवे। भेजी दे रुपया, भेजी दे काचिया छुआ के ना, अरे दया छुआ के ना गुंदुआवे। बासी भात के, ए बासी भात के नोनो सानी के खियाबे, नोनो सानी के खियाए देबे छुआ के ना, अरे दया छुआ के ना गुंदुआवे। दिल सरकत कारी, दिल सरकत कारी, गरीबी मजबूरी भारी छुआ के ना, अरे दया छुआ के ना गुंदुआवे। बासी भात के, ए बासी भात के नोनो सानी